నా యూట్యూబ్ ఛానల్ చూస్తున్న మీ అందరికీ స్వాగతం సుస్వాగతం శుక్రవారం రోజు దుర్గాదేవి యొక్క ఆరాధన విశేషమైన ఫలితాన్ని ఇస్తుంది ఈ శుక్రవారం రోజు సర్వశత్రు నివారణ కొరకు దుర్గాదేవి యొక్క శక్తివంతమైన మంత్రాన్ని పఠిద్దాం ఈ మంత్రాన్ని శుక్రవారం రోజు ఉదయాన్నే నిద్రలేచి దుర్గాదేవి ఆలయంలోకి వెళ్ళి ఆలయంలో దుర్గాదేవికి ఎనిమిది ప్రదక్షిణాలు చేసిన తర్వాత ఈ మంత్రాన్ని ఆలయంలో కూర్చొని వెయ్యి ఎనిమిది సార్లు పఠిస్తే మీకున్న శత్రు బాధలన్నీ తొలగిపోతాయి కనుక ఈ మంత్రాన్ని భక్తితో శ్రద్ధతో ప్రతిరోజు పఠించండి దుర్గా అనుగ్రహానికి పాత్ర మంత్రం ఓం పంచప్రేత సనారుడాయ चन्दिकायै नमः ॐ पञ्चप्रेतसनारूढायै चन्दिकायै नमः ॐ पञ्चप्रेतसनारूढायै चन्दिकायै नमः ॐ पञ्चप्रेतसनारुढायै चन्दिकायै नमः ॐ पञ्चप्रेतसनारूढायै चन्दिकायै नमः ॐ पञ्चप्रेतसनारूढायै चन्दिकायै नमः ॐ पञ्चप्रेतसनारूढायै चन्दिकायै नमः ॐ पञ्चप्रेतसनारूढायै चन्दिकायै नमः UH! ॐ पञ्चप्रेतसनारूढायै चन्दिकायै नमः ॐ पञ्चप्रेतसनारूढायै चन्दिकायै नमः ॐ पञ्चप्रेतसनारूढायै चन्दिकायै नमः ॐ पञ्चप्रेतसनारुढायै चन्दिकायै नमः ॐ पञ्चप्रेतसनारूढायै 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 चन्दिकाय नमः पञ्चप्रेतसनारूढायै चन्दिकायै नमः ॐ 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 पञ्चप्रेतसनारुढायै चन्दिकायै नमः ॐ पञ्चप्रेतसनारूढायै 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 चन्दिकायै नमः ॐ पञ्चप्रेतसनारुढायै चन्दिकायै नमः ॐ पञ्चप्रेतसनारूढायै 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 चन्दिकायै नमः ॐ पञ्चप्रेतसनारुढायै चन्दिकायै नमः ॐ पञ्चप्रेतसनारूढायै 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 चन्दिकायै नमः ॐ पञ्चप्रेतसनारुढायै चन्दिकायै नमः ॐ पञ्चप्रेतसनारूढायै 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 चन्दिकायै नमः ॐ पञ्चप्रेतसनारूढाय चन्दिकायै नमः ॐ पञ्चप्रेतसनारूढाय चन्दिकायै नमः ॐ पञ्चप्रेतसनारूढायै चन्दिकायै नमः ॐ पञ्चप्रेतसनारूढायै चन्दिकायै नमः